जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लागी सभी दर्शक मन के हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में आज के एपिसोड में फिर से परिचय कराए जाती एक नागपुरी साहित्यकार से, जेकर नाम है के रामोद टोपुआर महाशय, जे पश्चिम बंगाल कर अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट कर चुआपाड़ा टी स्टेट कर रहे वाला है। सर बहुत सारा कविता लिखेन, उकरे में से कुछ कविता सर हमरे मन के सुनाए जाते हैं। মই रामू टोपवार, चुआपड़ा निवासी। अपन समाज के प्रति जे हमर दायित्व है, से के निभाए के लिए, मोर जाति भाई के उन्नति के लिए, जाति भाई आगे बढ़ो के सोच करके हमरे अपन मातृभाषा सादरी में कुछ कविता रचना करके, जे काफ़ी दिन से मैं चेष्टा करे लागी रहो, तो मैं कुछ कविता मने जे विशेष करके बच्चा मन ले, देश ले मन में जे भावना आवेला, सके मैं कलमबद्ध कई रहो। रोरे मन के सामने उजागर करे के चाहता हूँ। रोरे मने समर्थन देव, ये आशा से। तो मोर पहला कविता है एक ठो छंद कविता, छुआ मन के मुखे। स्कूल शिक्षक रहो से ले मैं पहले एक ठो छंद कविता से ही शुरू करता हूँ मोर कविता के। गाय हमर करिया काली उकर नाम, गाय हमर करिया काली उकर नाम, बाबा हमर किनलक 8000 दाम। संगे आए एगो सुंदर ले बछिया बछरू, बाप दुहेल दूध घास खायल गाय गोरु। एने ओने कुई चलेल हमर बछरू छुआ, काव काव करे घोरनाए बैठ कौआ। एने ओने कूद चलेल हमर बछरू छुआ, काव काव करे घोरनाए बैठ कौआ। काव काव सुइन भूकेल कुकुर हमर, चेंगना ढपा कहे आजी डाड़ा धैर। गेटिस ले अलग कौआ मारे आजा, देख हासे आयो लगे कतेक मजा। रोज इसने होवेला हमर घर कर बिहान, आयो आजा आजी आयो आबा मोर दुनिया जहान। वहों जाबू पढ़े छोड़ खेत तमाशा, पेड़ पूरा करबू आयो आबक आशा, पेड़ पूरा करबू आयो आबक आशा। और भी कुछ कविता सुनाए के चाहिला? और एक कविता है जिकर शीर्षक के बिहान। ये भी छुए मन ले के। बाबू मैया उठा की होलक बिहान, बाबू मैया उठा की होलक बिहान, देखा धरती हमर लागे कतेक सुहान। चेरे बेरे करत हैं चरई चुनगुन, पिपली उड़त हे मौत भावर करत हे गुनगुन। कतेक सुंदर हवा बहते लुहुर लुहुर, सबक आयो आंगन बोहरात हैं कुहुड़ कुहुड़। सबक आबाद धैर निकलल हैं हर जुआट, उठा तोहरे के है पढ़े पाठ। सूरज भगवान मूड़ उपरे उठ गेलें, सब अपन अपन कामे जुट गेलें। कखन ले करबा तोहरे डिसना गरम, आयो आबा हमर अब तो करब शरम। डिसना छोड़ कूद उठा हुआ मुंह हाथ धोआ, हमें के भी पढ़े है एक दुनिया साथ। एहे रंग सुइत डुबलक जिंदगी हमर, नी दोहराबू कहानी डुबाए जिंदगी तोहर। उठाए पढ़े लिखे कहबू रोज फजीर, तोहरे जिंदगी में उगी सूरज जरूर। जबले समाज नी लिखी पढ़ी, का रंग आगे उन्नति करी आगे बढ़ी। देखा आइज कर बिहान देवते संदेश, संगे चली जे मोर सुखी होई हमेशा, सुखी रही हमेशा। मोर और एक तो कविता है तिरंगा, जे एखन देश में शहीद हुए ना और शहीद हुए कर बाद में मैं शहीद मन के जे लाश घर में आवल जाएला, से के देख करके मैं ओके सादरी में लिखे कर कोशिश करी रहो। हाँ, एक ठो बच्ची के मुख से ये अपन मन के बात के उद्गार करत है। तिरंगा। आयो नी जाबू स्कूल, गुरुजी सच कहले हूँ मारेल। आयो नी जाबू स्कूल, गुरुजी सच कहले हूँ मारेल। सवाल पूछेल एक किसिम, जवाब सुन कान धरेल। सब छुआ सुन हासेन, मोर दर्द केहू नी बुझेन। आइज हमें गुरुजी पढ़ाले देश प्रेम केर कथा। देश आजादी कर लड़ाई, शहीद मनक संग्राम व्यथा सुइन के आयो मोर भैर आलक नयन लोर, हरियर होई गेलक आयो ओ दिन कर सोच हालत तोर। गुरुजी पूछलें एगो सवाल, कहा तो के जानाला, हमर राष्ट्रीय झंडा में कै गो रंग होवेला? सब छुआ चिल्लाए कहलें, तीन रंग होवेला। कान धेर मोर गुरुजी, का तो नी जानिस ला? मैं कहलो, जानोन गुरुजी, झंडा में पांच रंग होवेला। सुइन के मोर जवाब कहलें, बोका छोड़ी कोनो नी जानिला। पांच गो रंग कैसन आहे, सब छुआ मन के बताओ, नी होले भाग हिया से, अपन किताब पाटी उठाओ। कहलो, ऊपरे गेरुआ, माझे सादा, नीचे आहे हरियर रंग, सब कर बीचे गोल चक्र जेकर आहे नील रंग। तभियो तो होलक चार पांच, पांचवा रंग कहाँ से अपाले? तोय तो मैया आइज गोटा कच्छ क्लास के हंसुआ ले। सच कहना गुरुजी, जखन आबा कर आलक को फिन राष्ट्रीय झंडा में लिपटल रहे दे लाल रंग रहे इठिन उठिन। अब तो होलक गुरुजी, राष्ट्रीय झंडा पांच रंग कर। सीमा के रक्षा करे वाला रक्त रंजित शहीद जवान मनकर सुन के बात मोर गुरुजी कर बहलक नयन लोर, आबा कर शहादत लहू भर देलक मांग तोर। तोर सिंदूर फूफू के राखी आयो राष्ट्रीय झंडा में देखलो, मोके तो आयो राष्ट्रीय झंडा अब पांच रंग के लागेला। भारत माता के जय। सबसे प्रथम कविता जो मैं लिख रहा हूँ सादरी में, आज से 20-25 साल आगे से कविता के मैं पढ़ के सुनात रे मन के। अगर मैं पढ़ल लिखल हो तो एक औरत के मन के व्यथा रे मन के सामने अथी करतो। मोर मैया एक दिन कहलक, मोर मैया एक दिन कहलक, आयो मोय भी पढ़े जाबो। साइली माइली शोभे तो जायन, मोय काले घरे रहबो। दादा के तो पढ़े के भेजिस, मुहे का घरक काम करबू? सुन के उकर ई बात गोसा से देलो एक लात। बाईसी, पढ़ के बनबे का माईजी? घरक काम करी का तोर मोरल आजी? बेटा हमर पढ़ी लिखी तो जिंदगी भर हमरे के देखी। पढ़ लिख के तोय का करबे? 2 दिन बादे अनकर घर जाबे। सुसक पे सुसक तक कहलक, आयो बेटी छुआ बड़का काम नी करेन? शोभे चूल्हा चौका, डेकची बासन धरेन। आयो तोहों लिखल पढ़ल रहते तो का इतना दुख पाते? तेनको रहतक तो के ज्ञान नी लगाते भाई बहन कर लाइन। शादी के उमेर आयो जानते, कच्चा उम्र में दीदी के नी हेराते। प्लस पोलियो खियाते आयो छोड़ झगड़ा, बाबू नी होतक आइज लंगड़ा। भगवान के तो जिंदगी भर देले दोष, एखनो की नी हो हे तो के होश। तोर दुख के आयो नी दोहराबो, जैसन भी होई मोय पढ़े जाबो। शिक्षित नी होई नारी जब तक, हमर समाज उन्नति नी करी तब तक। सुन के बेटी कर बात कापे लागलक मोर गोड़ हाथ, सुन के बेटी कर बात कापे लागलक मोर गोड़ हाथ। सोचलो जिंदगी भर काले दुख पातो, सोचलो जिंदगी भर काले दुख पातो, अगर मैं पढ़ल लिखल होतो, अगर मैं पढ़ल लिखल होतो। मोर और एक ठो कविता है जे भाषा सादरी के लेकर के हमरे आंदोलन कर रहली, जे भाषा के लिए हमरे चेष्टा कर रही, वही भाषा के रूप रे मोर एक ठो व्यंग्यात्मक कविता है, एक पाइख काटल चरई। चरई के मैं आगे राख करके ये कविता के लिखो। मोए पाइख काटल चरई पारो नहीं अब उड़े, मोए पाइख काटल चरई पारो नहीं अब उड़े, ई कोना ऊ कोना खुदेक चलोन मनवा घरे। घरबंदी मोके बनालक बेस रहो खोता में, अनलक तखन लेदा रहो, जैसन तैसन मनवा कर अत्याचार दिन दिन बढ़लक। आजादी मोर लुटाई गेलक, मनवा अपन शौक खातिर मोके गुलाम बनाए लेलक। मोर आयो गोइठ छोड़ाए अपन गोइठ लागलक सिखाए, दिन गोटा राइक भूखे सीताराम कहुआए चारा दिखाए। उनकर भाखा उनकर बोली सीख के मैं का करबू, सीताराम सीताराम कई केकर से मैं गोठियाबू। कतेक मीठा होवेल आयो भाखा, कैसन मैं ई मनवा के बुझाऊं, आँख रहते अंदरा मन के कैसन मैं डहर दिखाऊं। उदयन अनकर भाखा पीछे अपन भाखा संस्कृति छोड़, शिक्षा दीक्षा तक तो ठीक अपन रीति रिवाज के हूँ दिलें तोड़। खुद तो अपन भाखा छोड़ अनकर भाखा सो बोले ना, पढ़ल लिखल गुलाम तेर नेतवन कर पीछे चलेन। हमरे चरे चुनगुन भी अपन आज़ादी के बुझिल, बिहान होले सब मिल चेरे बेरे करिल। अपन अपन जोड़ी संग खुला आकाश हमें उड़िल, जे जुरेल अटेल खाइला सांझी डेरा सब मिलिल। हमर कलरव से गूंजेला ओ बूढ़ा पीपर गाछ, अपन भाखा अपन संस्कृति सुहान करे सबक साँझ। और ई मनवा अपन भाखा संस्कृति छोड़ अनकर गुलामी कर चलेन, पाइख काटल पखेरु रंग अनकर पीछे फुदेक चलेन, अनकर पीछे फुदेक चलेन। धन्यवाद देवेक चाहोना रामोद टोपुआ सर के, जे अपन कीमती समय निकलाए के हमरे के अपन कविता सुनालेन। दर्शक मन से अनुरोध करत हो, हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोवे मन का सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।